यो नाम ततसार। धुरते बंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। तिरते बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पदरज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बतावजो सिमरथ गुरु मेरा, राम मिले इन देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मिन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझे दर्श दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सजे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। राम राम सा। तो महाराज केवे है भुरकी ग्रंथ, भुरकी ग्रंथ है नी, आ राम जी रा नाम री भुरकी जिना माथे पड़ गई, तो राम जी रो नाम ऐसो जबरदस्त है कि उन प्राणी ने बस में कर लेवे। कुण कर लेवे? वो राम जी रो नाम है, उन प्राणी ने बस में कर लेवे। जिन तरह कोई पहली री टेम रे बाबा आ जाता, बाबा आता जण कहता, एनो बचने रीजो, भुरकी नेक देला और बस में कर देला। इणी तरह वो राम जी रो नाम भी ये भुरकी है, वो वशीकरण मंत्र है। जो भी राम जी रा नाम ने धारण कर ले, पछे कोई छोड़नी चाहे तो वो छूटे कोनी। तो महाराज कई केवे है, श्री गुरु चरण सरोज में नवण करूं कर जोड़, राम नाम की भुरकी लेवे सो मेरे सिर मोड़। अरे महाराज केवे, जो भी राम जी रा नाम री भुरकी ने धारण कर लेवे, वो मारो सिर रो मोड़ है। सिर रो मोड़ सिर माथे रेवे नी, पगां में थोड़ी रेवे वो। तो वो इतो उनी महिमा बताई है कि वो राम जी रो नाम लेवे, राम जी रा नाम री भुरकी धारण कर लेवे, वो मारो सिर रो मोड़ है। तो ई वास्ते महाराज फरमावे, जिन मैं भुरकी रो भेद दे रियो हूँ, भुरकी बता रियो हूँ, जो वशीकरण बता रियो हूँ, इन नाम रे मायने अनेकों ही अनेक संत, अनेकों ही अनेक देवता, वे भी इन भुरकी ने धारण करियोड़ा है, वे भी इन भुरकी में गरक रियोड़ा है, इना वश में रियोड़ा है। के ब्रह्मा विष्णु देवता सुमरे शक्ति महेश, राम नाम जां दिन जप्यो धरणी धरी रे फनेस। तो महाराज आपां ने आ ई समझावण की कोशिश करे है, जो ब्रह्मा जी रचना करण वाला जीव री और विष्णु भगवान प्रतिपालना करण वाला है। ब्रह्मा विष्णु देवता सुमरे शक्ति महेश, शक्ति आदि भवानी शक्ति, जिनो सबां ने स्वरूप मिलियोड़ो है। स्वरूप कठों मिलियोड़ो है? शिव ब्रह्म स्वरूप मिलियोड़ो आपां ने। एक जैसो दूसरा ने स्वरूप कोनी मिले, सब अलग अलग स्वरूप है। तो इणी तरह शक्ति भी और महेश भी, यानी भगवान शंकर भी इन भुरकी ने धारण करियोड़ो है, इन भुरकी ने धारण करियोड़ो है। काशी रे मायने, पुरी रे मायने, काशी पुरी कैलाश ज माही, शंकर नाव सुणावे ओही। सुण सुण नाम परम गत पावे, भाग भला सो मुख सूं गावे। कई के रिया महाराज, वो इतो जबरदस्त नाम है। काशी रे मायने, पुरी रे मायने, काशी पुरी कैलाश ज माही, कैलाश रे मायने, काशी पुरी कैलाश ज माही, शंकर नाव सुणावे ओही। ओ नाम भुरकी रो, राम राम। वो नाम सुणा रिया है। किने सुणा रिया है? सुण सुण नाम परम गत पावे, जको अगति जीव रेगा वे, अगति जीव रेगा वे सुण सुण ने उण गति में जा रिया है। इन नाव रे मायने इतो पराक्रम है राम जी रा नाम में, जको वे सुण सुण नाव और वेणी गति पलट री है, वे भूत प्रेत है, वे जूणी छोड़ रिया है और गति में जा रिया है। तो सुण सुण नाम परम गत पावे, अरे भाग भला सो मुख सूं गावे। अरे जिणा भाग्य जबरदस्त है, जोरदार, जो मुखारबिंद ऊं राम जी रो नाम ने गावे, राम राम ने केवे, हैं? तो बोलो राम राम। हाँ, तो ये वास्ते राम राम करनो आपां ने। तो महाराज कांई फरमावे है, राम नाम जा दिन जप्यो, धरणी धरी रे फनेस। अरे जिण टेम रा सृष्टि री रचना री, तीन लोक बांधिया, तीन लोक बांधिया तो पृथ्वी टिकी कोनी, पृथ्वी टिकी कोनी। इणा मायने जी राम जी रो नाम रो आधार दियो है, राम जी रो नाम रो आधार दियो है, जणा पृथ्वी ठेरी है। और शेष जी महाराज जिणा मुंडा रा मायने जको 1000 मुंडा है वेने, और एक एक मुंडा रा मायने कितनी जीभ्या है? दो दो जीभ्या है। वे दो दो जीभ्या द्वारा 1000 मुंडा ऊं है, राम जी रो नाम जप रिया है, जिसूं वा पृथ्वी अण माथे अधर है, अधर है वा पृथ्वी। तो महाराज कांई समझावे है, ओ नाम कोई के वो नवो राम राम, के वे नी आपां ने भी केवे के राम राम तो मैं ही करां, ए नवी राम राम वाली बायां। अरे नवो राम राम कोई नवो है के? वो तो अनादि सूं चलतो आ रियो है। महाराज कांई केवे है, धर्म सनातन ठेर सूं, अरे सनातन धर्म सत चित आनंद, वो ज सनातन धर्म है, सत चित और आनंद। आपने दूजा जितना भी धर्म है, वेणी तिथि मिति मिल जाला, ईस्वी सन, इस्लाम सन, फलाणो सन, पण सनातन धर्म री आपने तिथि मिति नी मिलेला। वो कदी चलतो आ रियो है। सनातन धर्म तो आदि अनादि सूं है। तो धर्म सनातन ठेर सूं नवो पंथ केवे नीच, और कोई के नवो है, तो महाराज के वो नीच है, तां गल जंवरो फांसी दे नाखे नरकां बीच, वो नवो है ही कोनी राम जी रो नाम है। तो ई वास्ते महाराज फरमावे है के राम नाम सत मंत्र है, पापी केवे रे फितूर। अरे राम जी रो नाम है, कुण गा रिया है? अरे विचार तो करो। अरे बड़ा बड़ा देवता, बड़ा बड़ा ऋषि मुनि, पीर पैगंबर सभी नाम ने धारण करियोड़ो है। आपन तेज सम्हारो आपा, तीनों लोक हाथ से कांपे। अरे भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीड़ा, जपत निरंतर हनुमत बीरा। जिने हनुमान जी महाराज वे भी नित जप रिया, उण नाम रे मायने इतनी जबरदस्त वा ताकत है। तो ई वास्ते राम नाम सत मंत्र है, पापी केवे रे फितूर। जो पापी है, जो कर्म बंधन करने वाला है, वे राम जी रो नाम नी लेवे, वेणा मुंडा ऊं राम जी रो नाम निकले ही कोनी कदी, निकले ही कोनी राम जी रो नाम। वे केवे राम राम, ये तो फितूर कर रिया है। वे कांई केवे, ये तो फितूर कर रिया, वो तो फितूर है। तो महाराज फरमावे है, लख 84 जूण सो वे भुगते बेसूर। वेने 84 लाख जीवा जूण रे मायने जाणो पड़ी, कुत्ता कागला गडोरा री जूण में जाणो पड़ी। अरे राम जी महाराज रो नाम ने धारण कर ले, इन सता ने जागृत कर ले, इन कुंडली ने जागृत कर ले, तो महाराज कह रिया, इने जागृत कर लो सिर्फ, तो मिनखां रो पट्टो तो थाने यूं रीजे, दूसरी जूण में नी जाऊं दूं, ऐसो नाम वो जबरदस्त है। तो कांई समझावे महाराज, जो फितूर केवण वाला है, जो पाखंडी है, वे लख 84 जूण सो पावे बेसूर, जिनी कोई गिनती नी है, लख 84 जूण रे मायने वेने कोई बचावण वालो नी है। तो कांई समझावे महाराज, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर उतरो भव पारा। अरे दूसरा धर्म चले ही कोनी कलयुग रे मायने। सतयुग में सत राखता रे, अबे निभे नहीं कोई। अरे सतयुग रे मायने सतव्रत धारण करता, अबे कोई सतव्रत धारण कर सके कांई? कोई केवे मैं तो सत्य बोलूं, अरे पग पग माथे झूठ बोल रिया, हाँ, अपणा निभे ही कोनी वो है। तो सतयुग में सत राखता रे, अबे निभे नहीं कोई, अबे नी निभे। जे कोई नर हठ करे रे, 4 दिना लग सोई। हठ करने के देख में 4 दिन साथ सके और उने हठ ने छोड़नो पड़े, वो सत सजे ही कोनी। और फिर बाद रे मायने तप तेता में तापता रे, सकल वृक्ष फल खाय। त्रेता युग रे मायने तपस्या करता और वृक्षां माथूं जाय ने फल तोड़ लाई और उदर पूर्ति करता। कलयुग में अब ना पेरे, दुनिया सूं जुद थाय। अरे कलयुग में अभी निभने वाली नी है। एक बोर तोड़ने देख लो, फल री बात, मोटा फल री तो बात दूर री बात है, एक फल तोड़ने देख लो, कष्टकार है कि देख भाई कई है, हैं? तो ई वास्ते वो भी निभने वालो नी है। फलां रा माथे भी अधिकार रहेगो, फॉरेस्ट वाला अधिकार कर लियो और फल भी आपां तोड़ने ला नी सकां, उणां माथे भी अधिकार कर लियो, तो वो भी निभने वालो नहीं है। द्वापर में सत नावणा रे, सब क्रिया शुद्ध होय। कलयुग में अब ना निभे रे, माखी लपटे लोय। अरे द्वापर में कहियो सेवा पूजा करता और पूजा करता उणां पहली नावणो धोवणो करता, जणे आ क्रिया शुद्ध रह जाती, जणे क्रिया में बैठता, पूजा में बैठता। अरे कलयुग रे मायने निभे कई? अरे स्नान करने आया, उणां पहली तो गंदगी माथों बैठ माखी और आईने अपणे माथे बैठ जावे, हैं? माखी बैठ जावे, जणे शुद्ध कठे रिया। तो ई वास्ते महाराज केवे, द्वापर में सत नावणो रे, सब क्रिया शुद्ध होय, कलयुग में अब ना निभे रे, माखी लपटे लोय। अरे माखी आईने बैठ जावे, गंदगी माथों आईने बैठ जावे, तो अब कीकर शुद्ध रही है? तो ई वास्ते कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर उतरो भव पारा। अगर भवसागर हूँ पार रहणो है तो राम जी रा नाम ने धारण कर लो। कई केवे, कलयुग जांजली मान है रे, दिया धर्म सब छेद। अरे कलयुग किने समान है? कलयुग है किने समान? जांजली मान किने केवे? सुणियो कदे? अरे जांजली मान किने केवे? तूफान आवे, तूफान उड़ाई देवे। तूफान आवे, जोरदार बथुड़ियो आवे, वो कांटा कीला ने ले जा उड़ाई ने। इणी तरह कलयुग है, दूजा धर्मां ने उड़ाई ने ले गयो, वेणी बात ने स्वीकार नी करे, चलण दे कोनी, चलण दे कोनी वो। कलयुग है, अबार किणो समय है? कलयुग रो समय है। ई वास्ते कलयुग जांजली मान है रे, दिया धर्म सब छेद, नाम निकेवल ब्रह्म को रे। जिणां मायने ररो ममो है, माया ब्रह्म रो नाम है, वो निकेवल नाम है, वो ब्रह्म रो नाम है, वो सदाई उत्तम भेद। उणां मायने भेद है उण परमात्मा रा देश में जावणो। ई वास्ते रटो तो कई रटजो, रटो तो राम रटीजो रे, हर बिना आन तजीजो रे। राम भक्ति करनी है तो एक राम जी महाराज रा नाम ही करो। कलयुग है भाई कलयुग। तो ई वास्ते महाराज फरमावे है, कोई ने केवे फितूर, अरे सेवा करे नी, पूजा करे नी, कई राम राम में बैठो है, हैं? कह रिया है, अरे वो धर्म है ही कोनी अबार रो, अबार रो धर्म ही राम राम है। तो ई वास्ते परगट साचा पंथ कूं, सच्चो पंथ, उण देश में जावण वालो पंथ। पंथ किने केवे? रस्ता ने। संत तो अच्छो रस्तो बता रिया है कि थां इण रस्ता माथे हालो, राम राम करो, वेदूं भक्ति करो, सेवा 1000 वर्ष कर लेवो या माला फेर लेवो, फेरनी अच्छी है, पण वो निज नाम सतनाम जो कुंडलिनी जागृत रेवे है, वा कुंडलिनी जागृत नी रेवे, वा जागृत नी रेवे। माला फेरे, माला फेरियो है और भूख लागी, अरे रोटी की कई, और तो पहली रोटी ज खाई लेनी, थारो मन तो उठ में लागे ही कोनी है। तो ई वास्ते मन तो थारो कठे जा रियो है। ई वास्ते उत्तम नाम जो सर्वोपरि नाम है, वो राम जी महाराज रो नाम है। अरे खंधा माथे मुर्दो है, खंधा माथे, वठे भी केवां राम राम और सत बोलिया बोलो, बताओ, उठे भी शुद्ध नाम है वो, और दूसरो नाम लेने देख लो, दूसरो नाम नी ले सके। ई वास्ते वो सत नाम है, ऐसो जबरदस्त राम जी रो नाम है, दूजो नाम आपां धारण नी कर सकां, हैं? तो ई वास्ते परगट साचा पंथ कूं, ले भुरकी को नाम, इण भुरकी से उधरिया, सो वरणे सुख राम। अरे महाराज कह रिया है, इण भुरकी ने जो भी धारण कर ली, और राम जी महाराज री भक्ति ने जो भी धारण कर ली, और वेणो उद्धार रियो है, और जिणो जिणो भी उद्धार रियो है, मैं वेणो वर्णन कर और मैं थाने बता रियो हूँ, वेणो वर्णन कर और मैं थाने बता रियो हूँ। छंद है, कोई के पाखंड, कोई के भुरकी, कोई के मोय फेनी, कोई के फितूर कर रियो है, कोई के पाखंड कर रियो है। राम भजन का मर्म न जाणे। अरे इणा भेद ने नी जाणे, इणा मायने कई ताकत है राम जी रा नाम में, इणा मर्म ने जाणे कोनी। देखो जगत अज्ञानी, अरे जगत अज्ञानी है, वेने इणो भरम कोनी, जानकारी कोनी इणी। तो महाराज केवे कि अगर मने पाखंडी समझो, मैं राम राम कर रियो हूँ, मने पाखंडी समझो तो समझ लो थां, हैं, समझ लो। मैं पाखंडी, मैं पाखंडी, ऐसा पाखंड मेरे, म्हारे पाखंड है। राम नाम राम सिमरतां कबहूँ न फिरसी, लख 84 फेरे। अरे राम राम, ओ पाखंड भी धारण कर लो, राम राम ने धारण कर लेवो तो 84 रे मायने नहीं जावो थां, 84 रे मायने नहीं जा सको, तो पाखंड हमले थे कर लो, हैं? तो मैं तो फैनी बाबा फैनी, फैनी केवे फितूर करे। महाराज केवे थां फितूरी हमज लो म्हारो, मैं तो राम राम कर रियो हूँ, फितूरी हमज लो, हैं? मैं तो फैनी बाबा फैनी, मैं तो फैन चला हूँ। लख 84 जीव पड़त हैं, जाकूँ मोक्ष मिलाऊं। थे फतूर समझ लो, मैं एड़ो फितूर कर रियो हूँ। लख 84 में जीव जा रिया है, वेने राम राम रो उपदेश देऊं, वेनी 84 मिट जावे, 84 खत्म रह जावे। राक्षस डरे इन नाम हूँ, हैं? इन नाम हूँ राक्षस डरे। ओ नाम किना कने हो, ओ किना कने हो? महादेव जी रा, हाँ, मतलब कई है अंश हा। हनुमान जी महाराज कुण अंश है? जिन टेम रामायण अंश हा, वेणा अंश हा, और वे भी रट रिया है। और वो नाम इतो जबरदस्त, राक्षस कई, राक्षस रो बाप रहते हुए धारिया कई? हैं? धारिया कई, बोलो बताओ। अरे काल नेमी साधु रो रूप धारण करने आयो, जिने भी पहचान लियो कि वो काल नेमी है और उने मार दियो, क्योंकि वेणा कने राम जी रो नाम हो, वो सतनाम हो, सतनाम। इतो जबरदस्त वो राम जी रो नाम है। तो महाराज केवे, लख 84 जीव पड़त हैं, जाकूँ मोक्ष मिलाऊं। भुरकी संतों भुरकी म्हारे, ई वास्ते मैं उन भुरकी रे मायने भ्रमित रियोड़ो हूँ, मैं उन नाम ने धारण करियोड़ो हूँ। म्हारा सतगुरु जी महाराज मने भुरकी नेक और मने भी बस में कर दियो, यानी राम राम झिलाई दियो। हैं? भुरकी संतों भुरकी मेरे, जामें फेरन सारा। राम राम सा, आओ भगवान जी, आओ, आओ, आ जाओ, आगे आ जाओ। राम राम। अठे बैठ जाओ। राम राम सा। वाह सा। तो पक्का नहीं जना। हाँ। राम राम सा। अच्छा, अच्छा, अच्छा। वाह भाई वाह। ठेठ किता आगो आया है। राम राम सा। राम राम। भिवंडी। राम राम सा। तो महाराज कह रिया है, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे भाई, बोलो। तो भुरकी संतों भुरकी मेरे, जामें फेरन सारा। जो लेवे ताही मैं डारूं, जग सूं कर दूं न्यारा। न्यारा। अरे जो भी इने धारण करनी चाहे महाराज के, उना मायने डाल दूं मैं आ भुरकी, हैं? उने वश में कर लूं मैं। ओ वशीकरण नाम है, ओ राम जी रो नाम वशीकरण नाम है। कोई भी धारण करे उन मायने मैं डाल दूं, और वो जीवड़ो बस में रह जावे, उन नाम रे बस में रह जावे। पछे वो छोड़नी चावे तो पछे वो छूटे कोनी, राम जी रो नाम छूटे नहीं। तो जो लेवे ताही मैं डारूं, जग सूं कर दूं न्यारा। इन संसार सागर सूं मैं उन प्राणी ने अलग कर दूं, म्हारा देश रे मायने भेज दूं। और राम जी रो नाम ऐसो जबरदस्त है, आ भुरकी इतनी जबरदस्त है, वो वशीकरण नाम है, जको उन प्राणी ने बस में कर लेवे। तो ई वास्ते महाराज फरमावे, इण भुरकी सनकादिक भरम्या, साध संगत ही भावे। अरे जो सनक सनकादिक जी महाराज, जो ब्रह्मा जी रा मानस पुत्र हा, ब्रह्मा जी रा मानस पुत्र हा, वे तीन ही टेम संगत में जाता। वे संगत किनी करता? सूत जी महाराज री संगत करता। सूत जी महाराज खाती हा, वे सुतार हा, जो वे तीन ही टेम तीन लोक रे मायने संगत करता। और वेनी संगत रे मायने सनक सनकादिक जो ब्रह्मा जी रा मानस पुत्र हा, वे भी उन संगत में जाता। तो कई समझावे महाराज, इण भुरकी सनकादिक भरम्या, इत्ता भ्रमित रेगा इन नाम रे मायने, साध संगत ही भावे। वेने साधां री संगत अच्छी भावे, लागे, अच्छी लागे। सूत कथा सुण जाय पियाला, सांझ बैकुंठा जावे। अरे सूजी महाराज जठे भी करता हा, एक टेम पयाळ रे मायने और एक टेम मृत्यु लोक रे मायने और शाम रा बैकुंठ रे मायने, तीन ही टेम वे संगत करता। तीन ही टेम संगत कठे कठे करता, जठे भी वे सनकादिक चलिया जाता। और वेणी उम्र सदाई अवस्था केड़ी रहती? 5 साल री अवस्था रहती, बालक रूप में रहता, वे ब्रह्म रूप में रहता। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है, आ भुरकी शंकर उर धारी। कुण? भगवान शंकर। उर केवे हृदय में धारण कर ली। पार्वती जी ने विश्वास कोनी रियो। नारद जी महाराज मिलिया, नारद जी महाराज मिलिया नी, जणे नारद जी महाराज कियो, रे भगवान थारे, तू अर्धांगनी है। देवी ने कियो, माता ने पार्वती ने कियो, तू अर्धांगनी है भगवान री, तो थारा हूँ कोई बात छाने राखे कई? कियो, मारा हूँ कोई बात छाने नी राखे। जणे आ बात बताओ कि एने गला रे मायने माला केणी है। आ तो मने नी बताई। भगवान रो ध्यान खुले जणे पूछ लीजो ता। भगवान रो ध्यान खुलियो, जणे कियो, भगवान, मारा हूँ बात छाने राखो? कि नहीं, आज तक भी थारा हूँ छाने बात नहीं राखी। के जणे बताओ कि आपरे गला में माला केणी है। जणे कियो, नारद आयो के अठे? कि आपरा श्रीमुख हूँ फरमाओ जो नी। आयो। नारद जी आया कि हे थारा माता। अरे मारा माता? के हाँ। ए कीकर है भगवान? के तू 108 बार जन्म मरण में आई है। के आप? के मैं अजर अमर हूँ। वो कीकर हो? वे आपरे मायने अजर अमर कीकर आयो? के मैं वो राम जी रो नाम ले रही हूँ, वो राम जी रो नाम लेऊँ, यूं सास्ते अजर अमर हूँ। के मने क्यों नहीं बतायो? मैं आपरे नजदीक इत्ती हूँ, फिर भी मने क्यों नहीं बतायो? के उत्तम पुरुष को धर्म होई, पूछ्या बिना न कहवे कोई। अब देवी निज नाम बताऊं, थारो जामण मरण मिटाऊं। ते अबे न बताऊं तने, हैं? तो ई वास्ते कठे लेगा वे? हैं? अमरनाथ। अमर करनो ज्ञान देवण ने वास्ते अमरनाथ ले गया। जठे तीन ताली लगाई, जिता भी जंगल रा जीव हा, सब उड़ने चलिया गया। कोई कने नी हो। नाम ऐसो जबरदस्त, इतो महंगो नाम। एक पीपळो रूंखड़ो हुकोड़ो हो, उने नीचे एक शिला पड़ी ही, ऊं शिला रे माथे बैठ और विने उपदेश दे रिया है माता ने। पाखती रे मायने गाय मरियोड़ी, हाडका पड़िया हा, इन नाम रे मायने कितनी ताकत जबरदस्त। उन पीपळ रे मायने ठूंठो रियोड़ो हो, उना मायने एक सुओ बियायोड़ो। तोती बेवड़ी ही, जिना मायने दो इंडा हा, दो इंडा मूं एक विकसित बच्चो हो और एक अर्ध विकसित बच्चो हो। जिन टेम रा मायने उपदेश देवे, उन नाम ने सुन परो, और जो जड़ वस्तुआं ही, वो भी चेतन रहेगी। कल्पवृक्ष रहेगो वो रूंखड़ो, वो रूंखड़ो हो वृक्ष रो पीपळो, वो कल्पवृक्ष रह गयो। और कामधेनु गाय रहेगी जो हाडका पड़िया जिनी, हैं? और जको वे दो इंडा रा रूप में हा, एक विकसित बच्चो हो, वो हुंकारो दे दियो। और नींद आयगी माता ने, नींद आयगी ने हुंकारा में फर्क आयो। जण कियो रे, कई नींद आयगी? हाँ, के मारो मंत्र चोर लियो। शिव सिचाणो पीछे भागो, पहुंची त्रास सुए तन त्यागो। अरे वो देखियो बाबो मारी मने, हैं? उड़ियो वटूं, वेदव्यास जी री माँ, वेदव्यास जी री बहू ही, वा मातो गुतावती, मातो गुतावे लारे रे मुंडो खुल्लो हो। वो शरीर छोड़ परोन प्रवेश रह गयो और कितना ही वर्ष तक अंदर मायने रियो। ब्रह्मा विष्णु महेश ने आवणो पड़ियो वटे, त्रिलोकी रा राज करने वाला ने आणो पड़ियो के तू सुखदेवा बारे आव। जणे के मैं दुखदेव हूँ या सुखदेव, मारी माँ ने पूछो। जणे माँ ने पूछो के मारे तो सुख ही सुख है, क्योंकि गर्भ रा मायने वो तो राम जी रो नाम लेतो नी, ई वास्ते सुख ही सुख है। जणे के सुखदेव है, तू बारे आ जा, बारे आ जा। अरे बारे आवता ही वे कियो थारी माया भ्रमित कर लेवे, ई वास्ते एक पल भरे वास्ते थारी माया ने बंद करो। जणे माया बंद करी एक पल भरे वास्ते तो त्रायमान त्रायमान रे ऊंडो हो गयो। वे तो आवता ही जंगल मायने चलिया गया, आवण आला लेने और भजन करियो, सिमरण करियो राम जी रो नाम रो, जिनसूं बैकुंठ रे मायनो विमान आया, चोरी कर ली वे। कठे गया परा? बैकुंठ में गया परा, बैकुंठ रे माई जाय ने पूछ्यो, मने कठे लाया हो? के थाने बैकुंठ में लाया, अठे अनंतो ही सुख है। अरे अनंतो सुख है जको ठीक है, मारो जन्म मरण मिट्यो के नी मिट्यो? के जन्म मरण तो कोनी मिट्यो। के मने तो जन्म मरण मेटणो, मोक्ष में जाणो। के वा भक्ति अठे बैकुंठ में नहीं है, वा भक्ति तो मृतलोक रे मायने है, पाताल लोक, मृतलोक रे मायने है, वठे जावो, भक्ति रो भेद लेवो। जणे वठों बैकुंठा सूं पाछा फेरिया, एक समय सुखदेव मनवा समझ लो रे बीर, सांकड़ी सेरिया में एक दिन चलणो पहली तीर। तो ई वास्ते अठे आया, वापिस आय और अपना पिताजी वेद व्यास जी महाराज हा, वे ने पूछ्यो, हे पिताजी, मारो बैकुंठ रे मायने विमान अटक गयो और मने मोक्ष में जाणो है। अरे बेटा, तू तो बैकुंठ में चलियो गयो, राम जी रो नाम थारे कने, और मैं तो सिर्फ सेवा पूजा करूं, कर्म कांड करूं, अरे मारे कने तो सुरग री भक्ति है, तू तो मारा ऊंचो जायन आयो, वा भक्ति मारे कने कोनी। गृहस्थी रे मायने राजा जनक है, वेना कने चलियो जा, वेना कने चलियो जा, भक्ति रो भेद ले, थारो विमान नहीं अटके। जणे वे उठे गया है, राजा जनक नो भक्ति रो भेद लियो है, फिर बाद में मोक्ष में गया। तो ई वास्ते केवणो मतलब है, और राम जी रो नाम, सेवा, पूजा, जीग, होम, यज्ञ, तीर्थ, व्रत, दान, पुण्य सब ऊंचो है और राम जी रो नाम, राम जी रो नाम। अरे भूतणिया डाकणिया तो कई है, अरे देवता जाणे इन नाम ने, सुर जाणे लो, सुर जाणे लो। किने जाणे लो? जो राम जी रो नाम लेवे जिने, राम जी महाराज रो नाम लेवे जिने देवता भी जाणे। सुर जाणे लो, सुर जाणे लो, अरे जन कूं बहुत बखाणे रे, जां जां हरिजन पांव धरत हैं, तां तां रक्षा ठाणे रे। अरे राम जी रो नाम लेवे, वटे देवता भी उनी रक्षा करे, देवता भी वेणी ड्यूटी बणे, वे देवता रक्षा करे। सुर जाणे लो, सुर जाणे लो, जन कूं बहुत बखाणे रे। जां उर घर में हर की भक्ति, अरे जिना घर रे मायने और हृदय रे मायने राम जी महाराज रा नाम री भक्ति है, तो महाराज कई केवे, कई के रिया महाराज, सुरग देव देव पूजन मांगे रे, वे देवता पितर वगैरह कोई पूजा नहीं मांगे। जां उर घर में हर की भक्ति, जां सुर पूजन मांगे रे, जठे देवता भी पूजा कोनी मांगे, हैं? तो एक बड़ा राम जी रो नाम लेवे, तो महाराज केवे कई के रिया है, बोलो राम। राम। हाँ, इतो जबरदस्त नाम है वो। तो महाराज कई समझावे है, आ भुरकी शंकर उर धारी, जग में निर्भय होही, पार्वती के नैया भुरकी मर मर जावे सोही। किन कुण उपदेश दियो भाई पछे? वे ही दियो महादेव जी महाराज कि अबे देवी निज नाम बताऊं, तारो जामण मरण मिटाऊं, थारो भी जन्म मरण मेटूं। जण वेने भी नाम दियो। तो महाराज कई समझावे, लक्ष्मण राम बिचारी भुरकी वशिष्ठ मुनि पे आया। अरे अवतार धारण करने आया है, निमित्त अवतार धारण करने आया वो रामचंद्र जी। और शेषा अवतार कुण हा? शेषा अवतार कुण हा? लक्ष्मण जी। वे भी शेषा अवतार हा, वे विष्णु रा अवतार हा रामचंद्र जी। और शेषा अवतार हा लक्ष्मण जी, वे भी अपना गुरु वशिष्ठ जी महाराज कने जाय ने ज्ञान बूझियो है, हैं? ज्ञान बूझियो वे भी कि लक्ष्मण राम बिचारी भुरकी वशिष्ठ मुनि पे आया, सतगुरु कृपा लेकर दीनी। सतगुरु जी महाराज कृपा करी वेण माथे और केवल माही मिलाया। हनुमान सीता पे भुरकी। अरे हनुमान जी महाराज, हनुमान जी महाराज, जिना मायने रोम रोम रे मायने राम, रग रग रे मायने राम। कई कह रिया, एक रूंगतियो भी मारा राम जी रा नाम बिना मैं नहीं राखूं। ऐसा महान पुरुष, ऐसा संत है। बोलो बताओ, जको वेने भी सीता माता द्वारा ओ राम जी रो नाम मिलियो है। कटे मिलियो? कटे मिलियो? अशोक वाटिका। अशोक वाटिका रा मायने सीता माता री खोज करने गया हा। उठे सूक्ष्म शरीर धारण करियो, छोटो शरीर धारण करियो और जायने राम राम करिया, नमस्कार करिया माता ने। जणे कियो, कुण है भाई? के मैं रामचंद्र जी रो दूत हूँ। जणे मैं थने ऐसो मंत्र देऊँ हूँ, ऐसो मंत्र सुणाऊं तो ही मारियो है ने मारे कोई, मोय तो भरोसो करिस काज सिद्ध काज ही। अरे जिन काज रे वास्ते तू आयो है, मैं तने एड़ो मंत्र देऊं, जिऊं तू थने कोई नहीं मार सके। मार सकिया कई कोई? जित्ता इत्ता बड़ा बड़ा हा राक्षस, हैं, जको खपावण आला हा, जको भी वेने कुछ नहीं बिगाड़ सकिया। और उल्टा हनुमान जी महाराज तो लंका ने जलाई ने आय गया, हैं, जलाई ने आय गया भाई, इतो नाम महिमा है इण नाम री। तो वसि हनुमान सीता पे भुरकी, लक्ष्मण कूं फिर दीनी, तीनूं चूर चढ़िया गढ़ चौथे, भुजा परगट कीन। तीनूं चूर खंड पिंड ब्रह्मांड तीन लोक री रचना है, इने चूरण कर परो और अमर देश रे मायने है वेणो ध्यान लाग्यो। ऐसा महान पुरुष, ऐसा जन संत जन रिया है। और जिण टेम रा भी बूझियो, वे प्रगट करी है इण नाम री भुरकी ने। लक्ष्मण जी महाराज पूछियो हनुमान जी महाराज ने, जिण टेम रा मायने लंका ने जीतने आया, उण टेम रा मायने भगवान रामचंद्र जी सबां ने इनाम दियो, जेड़ो जेड़ो काम करियो जिने अपणा खास गळा री माळा ही हनुमान जी महाराज ने दीवी। तो हनुमान जी महाराज कांई है, वेने दांतां हूं फोड़ फोड़ ने फेंक रिया है। लक्ष्मण जी दे रियो है, इण मायने बांदरा री बुद्धि आयगी कांई, है? बांदरा री बुद्धि आयगी कांई? अरे जणी कियो रे करोड़ करोड़ रुपया रो नग है वो, फोड़ फोड़ ने क्यों फेंको? के बिना राम नाम देखूं फोड़ूं फेंकूं, आ तो बेकामी बेगार ही। अरे मैं कांई वास्ते राखूं, ई मैं राम राम नी देखूं, ई वास्ते फोड़ फोड़ ने फेंक रियो हूं। जणे थाणा शरीर ने क्यों राखो, ई में कांई राम राम है? जणे जुड़े सूरां री रग रग बोले ररंकार ही। जणे कियो देख, जुड़ परी, अठे तो आ फोटो बतावे, असली रे मायने जुड़ने, शरीर ने जुड़ने बतावे, देख मारे रंकार री धुनी आ रही है, हैं? मारो रग रग, मारो रूम रूम बोल रियो है राम जी रा नाम बिना एक भी रूम तो मैं नी राखूं, हैं? बोलो बताओ। तीनूं चूर चढ़िया गढ़ चौथे, बूझिया प्रगट कीनी। जिण टेम रा लक्ष्मण जी महाराज बूझियो, उण दिन राम जी रा नाम ने प्रगट करने बतायो के मारे कने आ है आ, के मने ही बताओ। मैं तो लुकियो छिप्यो छाने जपूं बाला, सीता माता बूझो पंजो सिर धार ही। अरे मैं तो लुकियो छिप्यो जपरियो हूँ राम जी रा नाम ने, थे सीता माता ने पूछो। पंजा रो मतलब है थाणा गुरु धारण रेही और वे थाने भक्ति रो भेद देही। जणे कियो रे माता तो अपणा घरे ही है, वो अपणा घरे ही है, आपां कणे ही पूछ लेवां। हाँ? आज काल दिन बीत गया बार ही, आज काल करता करता कई दिन बीत गा। कियो माता तो अपणे अठे ही है, आपां पूछ लेवां। अरे जिण टेम रा मायने माता सीता माता पृथ्वी कनो वेर मांग्यो, हे माता, मारो समय पूरो रह गयो, ई वास्ते मैं आपरे मायने समावणी चाहूँ। उण टेम रा एक पग रे पाण आय, दांता रा मायने तिरकलो ले, हनुमान जी महाराज एक पग रे पाण ऊपरा ने कियो, माता, मोकूं हनुमान कयो, सीता माता ज्ञान बूझो, आज काल करता दिन बीत गया बोर ही। अबे किने बूझूं, दूसरो न सूझे कोई। अब मैं किने बूझूं, आप तो जा रिया हो, आपरे लोक रे मायने किने बूझूं? जण वे कांई कियो, मैं भी माया तुम भी माया, माया रावण रागो, मोसूं गुंज करो तो बाला, छुछम भेद सूं लागो। इण भेद ने धारण कर ले, हैं? ई वास्ते इण भेद ने धारण कर ले, तू भी माया, मैं भी माया, रावण भी माया, राघो भी माया। अरे मारा हूं मिलणी चावे तो इण सूक्ष्म रा भेद ने, राम जी रा नाम ने धारण कर ले। तो ई वास्ते अगर धारण कर लियो तो सतलोक में और मिलांगा, सत प्रणाम हमारा। माता सीता भी लक्ष्मण जी ने भी ज्ञान दियो है। राम राम सा, राम राम सा। और आगे आ जाओ। अठे बगदी आगे जा, आगे ही, आगे ही। राम राम सा, राम राम। कठे बैठ जाओ, हाँ। आओ आराम से। अरे मकान तो दूजो ले लियो, पण इजा हाल शिफ्ट नी रिया। मकान तो मोटो लियो है, पण शिफ्ट नी रिया। राम राम सा। एकाधा ऊपर बन जाओ, ऊपर। तो ई वास्ते और राम जी रो नाम इतो जबरदस्त है, राम जी रो नाम कदे हारियो कोनी है और ना हारेला। इणा माथे विश्वास राखजो। कांई केवे महाराज, हनुमान सीता पे भुरकी, लक्ष्मण कूं फिर दीनी, तीनूं चूर चढ़िया गढ़ चौथे, बूझ्या परगट कीनी। गोपीचंद भरतरी दोनों, ओ भेद, आ भुरकी, ओ वशीकरण नाम, गोपीचंद कह रियो। बैठा, बैठा छो बेटा, अब हाकड़ा तो है, सेण तो हाकड़ा ही बुलाओ। तो सतगुरुदेव समझावणी कोशिश करे, इन नाम ने बड़ा बड़ा ऋषि, मुनि, पीर, पैगंबर, राजा, महाराजा, वे भी नाम ने रटियो है। गोपीचंद भरतरी दोनों गोरख चरणा लागा, वे भी गोरखनाथ जी रे चरण में लागा है। इन भुरकी रा भेद ने धारण करियो है। ज्यों आ भुरकी त्यों ही लीनी, अरे जिन तरह है आ भुरकी, इन तरह धारण कर ली कोई, तो जरा मरण भव भागा, उणो जन्मनो मरणो खत्म रह गयो है, खत्म रह गयो है, ना तो जन्मे और ना मरे। मच्छंदर के या ही भुरकी, ओ वशीकरण नाम, आ राम जी महाराज री भक्ति। मच्छंदर के या ही भुरकी, ठीकर ले उर धारी। ठीकर जी महाराज, ए नवनाथ रिया है, ए नवनाथा कने भी भुरकी रो भेद हो, एना कने भी भुरकी रो भेद हो। कतरर श्याम या भुरकी लेकर कार्तिक स्वामी, कतरर श्याम कुण? कार्तिक स्वामी। इन भुरकी ने धारण कर चारूं धात बिडारी, चारूं धात और खंड पिंड ब्रह्मांड सूं अलग रे। आत्मा रो जो निरंजन निराकार पद है, चौथो पद, उणी जाणकारी वे ने भी री है। राम राम वे भी करियो है। दत्त दिगंबर के या भुरकी, हस्तामल के आया। हस्तामल जन्म नहीं बोलिया, बरस द्वादश ताही। दत्त दिगंबर भुरकी नेकी। तो महाराज कांई कह रिया है, हस्तामल जी महाराज जन्म ताई 12 बरस बोलिया कोनी। क्यों नी बोलिया? मून धारण कर ली के कोई नाम रो लेवाली आया बिना मैं नी बोलूं, हैं? मून धारण कर ली। और जिन टेम रा नाम रा लेवाली आया दत्तादर जी महाराज, दत्तादर जी महाराज कुण हा? कुण हा दत्तादर जी महाराज? अनसुईया रा बेटा। हाँ, किता देवां रा अंश आवे? तीन। हाँ, ये बात देखो जानकारी है। तीन देवां रा पुत्र हावे। और हस्तामल जी जन्मता ही बोलिया कोनी। कई ऋषि मुनि पंडित जोगारंभ री भक्ति करने वाला वेना सामने आया के मून खोल दे, पण वे किन्हीं साथ रे मोइन मून नी खोली। और दत्तादर जी महाराज कने ओ भुरकी रो भेद हो, राम जी महाराज री भक्ति ही, वे आवता ही वेणी मून ने खोल दी है। ऐसो जबरदस्त नाम है वो। 12 बरस मून में बीता, भुरकी नाथ बुलाया। शंकराचार्य जब ब्राह्मण होता, जन्म मरण की कहता। आदि शंकराचार्य जी महाराज जन्म मरण भूत भविष्य वर्तमान तीनों काल री वे कह देता। कांई कह देता? अबार री कह देता, पहली बीत्योड़ी कह देता, लाला आवणी टेम री भी कह देता। वेना कने इतनी विद्या ही, इतनी जबरदस्त विद्या ही। तो शंकराचार्य ब्राह्मण होता, जन्म मरण की कहता, अरे दत्त दिगंबर भुरकी ने क्या वेद छोड़िया वेता। अरे दत्तादर जी महाराज वेने मिलता ही सब रीतियां ने छोड़ दी और एक राम जी रा नाम ने धारण कर लियो वे, धारण कर लियो वे। इतना जबरदस्त हा जको वे भी इन नाम ने धारण करियो। के जन पहलाद पढ़ण को जाता, सिरिया दे समझायो। अरे पहलाद जी महाराज राक्षस कुळ रे मायने पैदा रेवण आला। किना बेटा हा वे? किना बेटा हा वे? पहलाद जी महाराज किना बेटा हा? हिरणाकुश है। हिरणाकुश धरती पर जोधा, राम जी रो नाम छिपाई, उण ओदर सूं पहलाद जन्मियो, अरे नकसूं दियो मराई। कांई कह रिया महाराज, कांई भेद दे रिया है। अरे राक्षस कुळ रे मायने पैदा रेवण आलो, उण नगरी रे मायने कोई राम जी रो नाम नी ले सकता। इतो जबरदस्त राक्षस हो वो हिरणाकुश है। कोई भी नाम ले ले तो घाणी रे मायने पिलाई देतो, पगां रा नखां रा मायने चींपा सिराई देतो। उण टेम रा मायने भी उण नगरी रे मायने दो प्राणी राम जी रो नाम लेवण वाला हा। कुण कुण हा? हैं? सिरिया दे और एक सिरिया दे नहीं। और कयादू। कयादू, कयादू, सिरिया दे और कयादू यानी माता उणी पहलाद री माता। उण टेम रा मायने राम जी रो नाम नी लेवण देता। वो राक्षस है तपस्या रा मायने गयो। देवता देखियो रे, वो तपस्या में गयो है, ध्यान करियो, ध्यान करता ही मालूम पड़ी, अरे कयाधु रे गर्भवास में ठेरियोड़ो बच्चो ठेरियोड़ो है। एक राक्षस इतो जबरदस्त है, वो दूसरो राक्षस पैदा रे गई, तो आपां ने कईं धारियो, ई वास्ते मारण री कोशिश देवता करी बिने। तो उठूं हरने ले गया, कयाधु ने हरने ले गया देवलोक रे मायने। नारद जी महाराज ने ठा पड़ी, अरे इण गर्भवास रे मायने जन्म जबरदस्त संत है, संत है। आओ भाई। कोई नहीं, बैठो भाई, बैठा के। कोई बात कोनी, बिचावनो रे दे दो, गली में। थोड़ा थोड़ा आगे रह जाओ नहीं तो। हाँ, ले लो भाई, हाँ, ले लो, हाँ, अटनो निकली जाए कोनी थोड़ो। वाह, हाँ। तो वे देखियो, देवता देखियो रे, एक राक्षस है वो दूसरो पैदा रे जाई, कईं करां, हैं? उण टेम रा मायने इंद्र है जको हरने ले गयो कयाधु ने। वटे नारद जी महाराज आया और गर्भवास रे मायने हा, उण टेम रा भी नारद जी महाराज भक्ति रो भेद दियो है ने। भक्ति रो भेद दियो। वा गर्भवास रे मायनो निकलिया, बारे वापिस भेज दिया वेने राक्षस रे अटे। 5 साल, 7 साल री उम्र रहेगी, पढ़ावणी टेम रहेगी। अबे सब बच्चा रा साथ में पाठशाला जावे पेलाद जी महाराज। जो सिरियादे जी रो मिंदर हो, सिरियादे जी रो घर हो, तो सिरियादे जी जात रा कुम्हार, प्रजापत घड़ा मटकियां बणावण वाला। वे मटकियां बणाई, मटकियां बणाई, उणा मायने मिनी ब्यायगी, मिनी ब्यायगी, जणे कियो रे पां में आग देवां, उण दिन बच्चा ने निकाल लेवां। अबे वो जिण दिन आग दीवी, आग दी उण टेम रा मायने याद नी रियो। अबे याद नी रियो, अग्नि चारूं तरफ फैलगी। उण टेम रा सिरियादे माता ने मालूम पड़ी, अरे जीवड़ा में रहेगा। उण टेम रा राम जी महाराज ने ब्रह्म परमात्मा ने याद करिया, हे राम जी महाराज, इण जीवां री रक्षा आप करजो। उण टेम रा पेलाद सुण लियो, पाठशाला जातो ने, अरे सुण लियो, पहलो नाम सुणियो, वो पहली बार नाम सुणियो। बोल राजा रो कंवर हो, वो आईने खड़ो रह गयो के बता तू वो नाम लियो जको किणो नाम है। जण कियो रे लुकिया छिपिया आपां ने यूं मार दियो तो राजा रो बेटो है, इण राक्षसां रा हाथूं मरणो, इण बिचे तो राम जी रो नाम लेऊं मैं, प्रगट कर लूं। उण दिन प्रगट करियो राम जी रा नाम ने। जण कियो वे वो परमात्मा सबरो मालिक, उणो नाम लियो हूँ के इणा हूँ कईं रही, ए बच्चा जिंदा रही। हैं? जण कियो कदी न्याव खोली कि इतना दिनां रा बाद में मैं न्याव खोलूं, मारा आया बिना खोल नी सके। पाबंद लगाई दी, राजा रो पुत्र हो वो, हैं? आया, पेलाद जी महाराज आया ने चारों तरफ हूँ हटाया बर्तन। बर्तन हटावता ही चार अंदर मायने विचार आयो, डर उत्पन्न रियो माता सिरियादे ने। माता सिरियादे ने उत्पन्न रियो डर कि आनिये बचावे कि नी बचावे। उण टेम रा और राम जी महाराज ने याद करिया, हे राम जी महाराज, के तो इण जीवां ने बचाई लीजो, नी मारो प्राण भी आप ले लीजो। राम जी महाराज कृपा करी, चारों बर्तन कोरा बिल्कुल, और मिनिया सतरे मायने खेले, हैं? तो ई वास्ते पेलाद जी महाराज ने, हाँ, बिराज जाओ, है जटे बिराज जाओ आप, छो अटे बिराज जाओ आप, हाँ? राम राम सा। राम राम सा। राम राम सा, आओ सा, आओ। वाटी बो, जड़े जगह मिले जड़े। मंजू बाई। राम राम सा। वाह, राम राम। बिराजो, है नी? तो पेलाद जी महाराज ने राक्षस, बैठो नहीं, आप बैठो। बैठ जाइए। हैं? कोई बात नहीं। राम राम सा, बैठो सा। मंजू बाई, अपने तो बैठ जाओ। अटे बैठ जाओ। अटे बैठ जाओ। छो कटे बैठ जाओ नी। अरे, करे कईं, मकान तो नवो ले लियो, मोटो है वो, पण ये जो वो हैंडओवर नी रियो, तो रे जन बेरो आवा भाई, कोई बात नहीं। हाँ, हाँ, दिल मोटो रहनो चाहिए वो। हाँ। मोटो को वे ने दिल नेको वे तो कमी कईं काम आवे भाई। कोई कमी नी आवे। तो ई वास्ते पेलाद जी महाराज प्रहलाद जी रो अवतार रेगो, धारण रेग्यो, राम जी महाराज कृपा करने मिनखां वे भेज दिया वे ने। हाँ तो राक्षस कुल रे मायने, पण नाव में अंदर में प्रगट रह गयो, नाव हो वेना मायने। और उन टेम रा वेने मालूम पड़ गई कि मारो बाप झूठो है, राम जी महाराज रो नाम सच्चो है। और पाठशाला रा मायने गया, सब लड़का ने कियो कि बोलो, लिखो राम राम, पाटी लेवो हाथ में, लिखो राम राम। वेना मायने बहुत तकलीफ पड़ी। वो जो मास्टर आ जाय ने घणी शिकायत करी, पिता ने शिकायत करी। आखिर मायने भगवान ने अवतार धारण करनो पड़ियो, नरसिंह रूप धारण करनो पड़ियो। उने वरदान हो राक्षस ने, दिन में मरूं नी, रात में मरूं नी, जड़ू मरूं नी, चेतनू मरूं नी, हैं? घर में मरूं नी, मये मरूं नी, दिन में मरूं नी, रात में मरूं नी, जण कठे मरी भाई पछे अबे, हैं? तो इतना वरदान, ए सब वरदान टाल और उन राक्षस ने मारियो है। थळी है नी थळी, उन थळी माथे बैठा, बोल, मैं घर में हूँ, बारे हूँ? कि नहीं, घर में भी कोनी, बारे भी कोनी। आधो सूर्य मये, आधो सूर्य बारे। बोल, दिन है कि रात? के दिन भी रात नहीं। के लोह कंकरू मरे नी, पशु मरू नी, पक्षी मरू नी, नरू मरू नी, किणू मरी अबे? जणे नर और सिंह, नर और सिंह रो अवतार धारण करियो और अठे लिया अठे। के बोल, अठे धरती है, पाताल है, आसमान है? ए ना तो धरती में, ना पाताल में। क्यों नी वो कि ना पाताल में मरूं, ना आसमान में मरूं, अठे लियो उने राक्षस ने। और पछे कियो, बोल, ए जड़ है चेतन? एनो फाड़िया है। ए जड़ भी कोनी और चेतन भी कोनी, चेतन भी है और जड़ भी है। आपां काटां, आगो आगो काटां, जणे अपन खून कोनी आवे, उठो मत। तो उठे भगवान ने अवतार धारण करनो पड़ियो और भगवान कह रिया है, हे वत्स, हे पुत्र, मने आणा में देरी रेगी, मने क्षमा करजे। देखो भगवान, देखो, देखो राम जी महाराज रा जनन देखो कई कह रिया है, ए आणा में देरी रेगी मने। अबे वेणो क्रोध शांत नी रेवे, क्रोध शांत नी रेवे। लक्ष्मी जी आए, लक्ष्मी जी आए ने देवता ने कियो, लक्ष्मी जी, अबे एने तो यूं करो कि एने है जको वेणा गोद में नेको, तो एनो मतलब क्रोध शांत रही। जणे वे देवता है जको अपनी कळाऊं भगवान ने, भगवान रा खोळा रा मायने लिया है। इतो जबरदस्त राम जी महाराज रो नाम है। जन प्रहलाद पढ़न को जाता, सिरिया दे समझाया। भुरकी पढ़ी तजी कुल विद्या, राम नाम लिव लाया। तो महाराज के ऐसी जबरदस्त आ भुरकी है, ओ वशीकरण नाम है। भुरकी केवे वशीकरण नाम। जो भी राम राम ने धारण कर ले, वो राम जी रा नाम में वो उन मायने फिक्स रह जावे, उने छोड़नी चावे राम जी रा नाम ने तो छूटे कोनी, छूटे कोनी पछे। के भुरकी में भरम्यो भारी, मात पिता कुल पाल्यो। पिता पालिया, माता भी है। ओ, शांति भाई। मतलब है वशीकरण मंत्र। शांति भाई। वश में कर लियो। राम राम रो मंत्र है, जो प्राणी राम राम करे, उन प्राणी ने वश में कर ले, ओ राम जी रो नाम। हाँ। कोई आया वरना लेना। हाँ, भुरकी केवे भाई बस में अपने पुरानी टेम रे मायने कोई बाबा आ जाता, फक्कड़ आ जाता, बडेरा कई कहता भाई एनो बाबा आगे रीजो, भुरकी ने एक में बस में कर लेला। हैं? इणी तरह वो राम जी रो नाम वशीकरण मंत्र है, जो भी धारण कर ले उन प्राणी ने बस में कर ले हो। हाँ, ऐसो जबरदस्त नाम। तो ई वास्ते भुरकी में भरम्यो भारी, मात पिता गुरु पाल्यो। अरे माता भी कियो बेटा, थने लाडू लाद गो लाडू, तो अरे छाने खा, छाने खा। जण कियो राम जी रो चोर बाजू, छाने नी खाऊं मैं। के थने मार दे, के मार दे तो मार दे, थने मने मार दे, छो मार। इतो विश्वास रह गयो उन मायने, हैं? कर कर देख खप्यो कुल सारो, उन राक्षस रो देख कर कर, क्रोध कर कर और पूरा रा पूरा खत्म रहेगा। राम जी महाराज अपना झंडी रक्षा करी है वटे, हैं? अब भुरकी घर घालियो, एड़ो भुरकी उना मायने घर घाल दियो, हैं? इतो जबरदस्त नाम। के 10,000 दस होता पुत्र, राजा दक्ष रे पुत्र किता हा? 10,000 पुत्र हा। नारद जी महाराज मिलिया वेने, नारद जी महाराज वे गया तो हा वन रे मायने राजकाज सीखने वास्ते, और वो भुरकी रो नाम दे दियो, जको सब ने उन देश रे मायने पोगाई दिया। 10,000 होता दक्ष पुत्र राजकाज वन आया, भुरकी मेलिया मुगत मिलिया गुरु नारद, यूं भुरकी भरमाया, सबा ने है जको बैकुंठ में भेज दिया। जणे बैकुंठ में भेज दिया, वो तो भेजिया तो कई वास्ते राजा, के राजकार्य ही की, ई वास्ते भेजे। नारद जी महाराज ने श्राप दियो राजा दक्ष, श्राप दियो। जणी कियो कांई श्राप देवो? के जा, 3 घंटा तू कठे ज्यादा नी ठहर सके, 3 घंटा कठे ज्यादा नी ठहर सके। जण कियो ओ भाग्य म्हारा, तो मैं तो जीवां ने बत्ता चेताऊं, जित्ता बत्ता चेताऊं मैं तो। दियो श्राप सयो ऋषि नारद, भुरकी पांव पसारिया, तीन लोक में फिर फिर डारी। इणी तरह नारद जी महाराज तीन लोक रे मायने फिर फिर ओ भुरकी रो भेद दे रिया है, जा रिया है। केता ही जीव उधारिया। राजा जनक, राजा जनक, हाँ राजा जनक। अरे अठीने, अरे हुणो, हुणो के? फोन अठीने दो यार, अपना आप लेना है। हाँ, देखो अपना आप लेना। आ भुरकी इतनी जबरदस्त है। आपरे कने राखो थोड़ी टाइम। ओ वशीकरण नाम एड़ो जबरदस्त है। राजा जनक, राजा जनक होम यज्ञ कर रिया हा, पुरोहित बैठा हा, अग्नि कुंड हो, और उण टेम रा मायने भगवान ऋषभदेव स्वामी रा नव पुत्र, नव जोगेश्वर, वे विचरण रे मायने निकलियोड़ा हा, भेद देवण ने निकलियोड़ा हा, तो वेणो नाम सुणियो के नव जोगेश्वर आ रिया है, तो पुरोहित, अग्नि, हवन कुंड सब हामा चलिया गया। ऐसो जबरदस्त इण भुरकी रा भेद रा मायने भेद है इणो। के राजा जनक होम यज्ञ करता, कियो जोगेश्वर आवे, पुरोहित अगन मिलिया उठ सामा, यूं भुरकी भरमावे। इतनी जबरदस्त भुरकी उन्हें भरमाई दिया। वे घणा ही राजा जनक रे कांई कमी ही, दान पुण्य हैंग देता हा, दान पुण्य देता दिन बीता, पण भक्ति बीज नहीं उगा। दान देवणो अच्छो है, पुण्य करणो अच्छो है, पुण्य रो काम नेरो है, दान रो काम नेरो है, पण राम जी री भक्ति रो काम नेरो है, उण राम रो काम, नाम रो मतम नेरो है उणो। तो ई वास्ते दान पुण्य देता दिन बीता, भगत बीज नहीं उगा। नव जोगेश्वर भुरकी नाखी, पाई ज्ञान पद पूगा। अरे वो राम जी रो नाम देता ही वा सता जागृत वेगी। जिण तरह हनुमान जी महाराज रे जागृत रेवी, रग रग रे मायने उण राजा रे जागृत रेगी। ऐसो जबरदस्त। राम राम सा, आओ सा, आओ, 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 आ जाओ। बस, बस, बस। आ जाओ, यहाँ आ जाओ। इने आगे ले लो, इने आगे लो। ओ दो। राम राम सा। राम राम सा। राम राम सा। राम राम। राम राम सा। अरे एक ऊपर बैठो नी, बेड माथे बैठो नी पाछो। भाया, अठे बैठ जाओ, नी रे तो पीछे अठे बैठ जाओ। हाँ, कोई बात कोनी, कोई बात कोनी अपने। ये बैठो, बैठो। हाँ, बराबर बैठो। तो राजा जनक, राजा जनक जिण टेम रा होम यज्ञ करता हा, उण टेम रा मायने नव जोगेश्वर आया। भगवान ऋषभदेव स्वामी रा नव पुत्र, वेणा कने आ केवड़ी भक्ति ही, और उण टेम रा वे हवन यज्ञ कर रिया हा राजा जनक। वेने मालूम पड़ी के नव जोगेश्वर आ रिया है। पुरोहित अगन मिलिया उठ सामा, यूं भुरकी भरमाया। आ भुरकी केवे वशीकरण मंत्र है। भुरकी कांई केवे, भुरकी रो नाम कांई मतलब है? हाँ। भुरकी है मतलब वशीकरण। वशीकरण। अरे राम जी रो नाम ले लेवे, उण राम जी रे नाम में इतनी ताकत है कि उण प्राणी ने बस में कर लेवे। वाह। बस में कर लेवे, ऐसो नाम है। तो राजा जनक होम यज्ञ करता, कियो जोगेश्वर आवे। अरे पुरोहित अगन मिलिया उठ सामा, यूं भुरकी भरमावे। ऐसो जबरदस्त भ्रमित रेगा उण भुरकी रे मायने। घणा ही राजा जनक दान पुण्य देता दिन बीता, अरे भक्ति बीज नहीं उगा। वो तो राजा उणे कांई कमी ही, दान घणो ही करियो, पुण्य घणो ही करियो, पण भक्ति रो बीज उत्पन्न कोनी रियो। वो नाम कोनी, वो निज नाम कोनी, जिणसूं आत्मा रो कल्याण ले सके है, वो नाम कोनी वेणा कने। नव जोगेश्वर, भगवान ऋषभदेव स्वामी रा पुत्र नवी जोगेश्वर, नव जोगेश्वर भुरकी नाकी, पाय ज्ञान पद पूगा। उणने पाय परो उण पद री प्राप्ति कर ली, चौथे पद री प्राप्ति कर ली, जन्म मरण सूं रहित रेगा, जीवण मोक्ष सुखराम। तो ई वास्ते सतगुरुदेव आपां ने भांत भांत नूं समझावण री कोशिश करे। कोई नवो नाम नी है, ई नाम ने धारण करो, आगे ये ना कोई संतां रो उद्धार रियो ई नाम सूं है। तो वेद व्यास का सुत सुखदेवा, गृह तज वन बसायो। वेद व्यास जी महाराज रा लड़का कुण हा? सुखदेव मुनि। जन्मता ही जंगल मायने चलिया गया। आवण नाला लेने कियो, मैं स्त्री नाव रो मूंडो नहीं देखूं, मने माया भ्रमित कर देवे। हैं? बैकुंठ विमान आई गया, बैकुंठ में चलिया गया, कियो मारो मोक्ष रियो कि नहीं रियो? नहीं रियो। पाछा आया, पाछा आया, आपणे राजा जनक नो भक्ति रो भेद लियो वे भी। के आगम निगम झूठ कर जाणियो, भुरकी तेज बधाया। अमरीश राजा बड़भागी, सतवत एक नारी, भुरकी सुण दुर्वासा कोप्यो, लग्यो चक्र जिन वारी। कांई के रिया महाराज, राजा अमीरस राजा, वे राम जी री भक्ति करने वाला, राम राम करने वाला, उन दिन वेनी परीक्षा करने वास्ते कुण आया हा? दुर्वासा ऋषि आया। दुर्वासा ऋषि आया, जणे राजा ने कियो कि आज जिण तरह आपां भी ग्यारस करां, पूनम करां, वगैरह करां, उन दिन वेने वास हो राजा रे समय रिया करे, वास ने खोलूं नी, समय रेवे। जिण कियो राजा बोल, कणे थारो वास कणे खत्म रेई? के महाराज इतनी टेम के मैं हिनान करने आवां, वापिस हिनान करने आया पेली तू एकासणो नी खोल सके। वा भी वा निश्चित टेम रेवे। वे तो परीक्षा लेवने आया कि वो संत है कि नहीं है। तो वे हिनान करने गया बड़ा नदी माथे। हिनान करने आया, जिते टेम रेगी, वो पाणी रो ले आचमन कर लियो। आचमन करता ही उणने दुख उत्पन्न रेगो दुर्वासा मुनि ने कि मैं थने कांई कियो कि मारा आया बिना खोल नी सके, तू किकर खोल दियो। उण टेम रा मायने वे कृतज्ञा नाव री राक्षसी पैदा करी दुर्वासा मुनि। कृतज्ञा नाव री राक्षसी जटा ने उकाल परो ने कृतज्ञा नाव री राक्षसी पैदा करी कि इने राजा ने खा जा। अबे राजा तो राम जी रो भक्त हो, सिरजनहार परमात्मा रो भक्त हो, तो वे राम जी महाराज वेने रक्षा करने वाला हा। वो लगाई तो उण राक्षसी ने पैदा करने, पण वो चक्कर लागो उण लारे। दुर्वासन चक्र यानी कांई केवे, सुदर्शन चक्र। सुदर्शन चक्र। सुदर्शन चक्र लारे लागो, वो तीन लोक रे मायने फिरियो, ब्रह्मा, विष्णु, महादेव, सबां कने गयो, जण कियो भाई, वो संतां रो भेजेड़ो मैं नहीं बचा सकां, मैं नहीं बचा सकां थने। तो देखो अबे आगे आवे के भुरकी सुण दुर्वासा कोप्यो, लग्यो चक्र जिन वारी। वशिष्ठ मुनि और ऋतवंती के त्रिनो भुरकी, अबे मैं पूरो लिखियो कोनी महाराज, आगे बेरूं भाई। तो वो सुदर्शन चक्र लाग्यो, भगवान महादेव जी कने गयो के मने इण चक्र हूँ बचाओ, के मैं नहीं बचा सकां। आखिर मायने ब्रह्मा जी कने गयो, विष्णु भगवान कने गयो, विष्णु भगवान कियो रे मैं नहीं बचा सकां, के मैं अबे करूं कांई? के जा तू वटे वेणी संतां री शरण में जा, बचा सके तो वे बचा सके है, दूजो थने कोई बचावण वालो नहीं है। अठीने राजा वे तो संत हा, महान पुरुष हा, केवली भगवंत हा, एक मूंडा रा मायने तिरकलो ले के मारा कारण वेणी हत्या नी रे जा, दुर्वासा ऋषि री हत्या नी रे जावे। और फिर बाद रे मायने परमात्मा ने अर्ज करी, हे राम जी महाराज, एनी रक्षा करो। वेणी शरण में गयो, जण वेणी सहायता री। हाँ। आओ रा, आओ रा। थाने बुलाया 10 बजे, अबे तो लारे ही बैठो भाई। हाँ। हाँ, आओ, चलो, कोई बात नहीं। तो वशिष्ठ मुनि और अरुवंती के त्रिणवत भुरकी लीनी, विश्वामित्र छुड़ाई बीच में, जूण अवगत दीनी। राजा। अरे आवाज मती करो, शांति थी बैठो। अरे बैठ जाओ। ओ लीला बाई, ओ चुके भाई, थे बाहर जाओ। मारे सत्संगी बैठी है। थानो पीर थे तो हमेशा ही आवो। अरे बैठो, बैठो। तो देखो, इतो जबरदस्त भुरकी रो पराक्रम है। थोड़ा। अठे, अठे आओ रा भाभी, अठे आओ। बंद करूँ को, वैसा बंद करूँ। पॉज करो। पॉज करो। पॉज तो मैं नहीं कर जाणूं। पॉज करो। वशीकरण। ओ कोई भी प्राणी राम राम बोल दे, उणने वश में कर लेवे ओ राम। हाँ, वो वश में कर लेवे। देखो, कोई टेम रे मायने राजा रामचंद्र जी रा पहली रघुवंश में हा रामचंद्र जी। किण वंश में हा? रघुवंशी हा वे। तो राजा रघु चलियो गुरु करणे काशी, कपिल बैरागी। काशी रे मायने कपिल मुनि रे आश्रम में जावे। कुण जावे? राजा रघु। तो उण टेम रा मायने कई रीति बणी है। उण टेम रा मायने चार जणा पालकी ढोवण आळा हा। ऊंचे ले जावता राजा ने। पालकी ढोवता हा, जो एक कोई आदमी थाकगो उण मांऊं। चार जणा ढोवे नी, तो एक जणो थाकगो, जणे जड़ भरत जी महाराज, राम जी रो नाम रा लेवाळी बैठा हा कने, राम राम कर रिया। जण के रो तगड़ो मातो है, बैठो है, पालकी ने इमें जोत दो। जोत दो, हाँ। जोत दो, क्योंकि एक आदमी थाकगो। जणे वे तो अबे कीड़ियां ने बचावे, मकोड़ी ने बचावे ने पग दे दे ने देख देख ने धरे। जणे राजा कियो रे मने कई नीचो ने को भाई, ओ कई बात री है, बताओ कई रियो है? के महाराज, एमो एक जणा ने कोई ये बीमार रेगो, जो कने बैठो हो एक बाबो, उणने जोत दियो। जणे कियो रे वो कुण है, कई है? जड़ भरत जी महाराज भुरकी नाखी वणा माथे। राजा रघु माथे भुरकी नाखी। अरे तू कई जा रियो है, कठे जा रियो है, क्यों जा रियो है? राम जी रो नाम ले, पाखंड मत कर, पाखंड छोड़ दे। तो कई केवे, जड़ भरत बोल सुणाई, भुरकी अध बिच छेना त्यागी। उण राजा ने स्याना त्यागणी पड़ी और वेने अधीनता स्वीकार करणी पड़ी। राम जी री भुरकी ने धारण करणी पड़ी राजा रघु ने। के गोरख की भुरकी भरमाया करोड़ 99 राजा। 99 करोड़ राजा। गोरखनाथ जी भुरकी नेक नेक ने सबां ने बस में कर लिया। 99 करोड़ राजा ने। बोलो बताओ, ऐसो राम जी रो नाम, ऐसो पराक्रम इणा मायने। बोलो राम। राम। के गोरख की भुरकी भरमाया करोड़ 99 राजा, राजपाट राणिया सुत त्याग्या, जारे प्रगट बाजे बाजा। राजा भरतरी कम हो गई है, जको राणियां ने वगैरह ने सबां ने छोड़ परो ने हाथ रे मायने हांडी लेने जंगल में चलियो गयो। ओ ऐसो जबरदस्त भुरकी रो भेद है, भेद ने धारण कर लेवे, बैराग उत्पन्न रह जावे। तीन तरह रा बैराग है, तीन तरह रा बैराग है। एक तो है तीव्र बैराग, जिने तीव्र बैराग रह जावे है, वो गृहस्थी ने छोड़ वन में चलियो जावे, उठे कोई राम जी मिले कई? नहीं मिले। वो है तीव्र बैराग। पछे है मद बैराग। मद केवे अहंकार ने। मद किने केवे? अहंकार ने। अहंकार रो पद किसो है? पारब्रह्म। सूरज द्वारा वर्तक रो ध्यान करे, अहंकार रा पद ऊं वे अलग नहीं रह सके, क्योंकि पद ही अहंकार रो है। ई वास्ते महाराज के मारो ज्ञान किसो है, मारो बैराग किसो है? ज्ञान बैराग है मारो। ज्ञान बैराग यूं जाण, पिंड ब्रह्मंड सूं न्यारा, श्वासा का नहीं काम, जीभ का कौन बिचारा, सुणत मस्त हो जाय, आपो तन छिटकावे, शुभ अशुभ की चाय निकट ने नेड़ी नहीं आवे। सुखराम ज्ञान बैराग का ए लक्षण कहूँ तोय, तीव्र मद बैराग रे, ए हद बेहद का होय। ए तीव्र बैराग मद बैराग तो हद बेहद रा है। ज्ञान बैराग सब ऊंचो है। बैराग कोई तरह री राग नहीं, कोई तरह री द्वेष नहीं। राम राम मुंडा ऊं करां अभी राग है, इणऊं भी आपां ने अलग रहणो पड़ी। मुख शिवरण पहुंचे नहीं, श्वासा सके न जाय। वा बारी सुखराम के, को कुण खोले आय। अरे नव तत्व लिंग शरीर है, ए भी उल्ली बार। हम सारा सब देखिया, बारी खोल किवाड़। अरे बारी ने खोली, जिन दिन मालूम पड़ी मने, के रे महाराज रो देश कैसो है जबरदस्त, सूरज नीर सूं भी अलग है वो। तो ई वास्ते इण भुरकी रा भेद ने धारण करजो, राम राम करजो, और कोई सतगुरु धारण करजो, भेदी जनां रो शरणो धारण करजो। वे राम राम रटण री थाने विधि बताई, वे तरीको बताई, वा सत्ता थारा मायने घट रे मायने प्रगट कराई देही। उणा साथे थे मोक्ष में जाईजो। यूं तो जा नी सको, बिना सतगुरु जा नी सको। ओ त्रेता यानी कलयुग है। सतयुग रे मायने तो एड़ा महान पुरुष रिया है, जिने बिना सतगुरु देश री प्राप्ति री है। नव जोगेश्वर महाराज केवे, 44 तीर्थंकर आया, जाके गुरुकुण होई, जां संग अनंत मिलिया केवल में, कसर रही नहीं कोई। ततिंगरा रे गुरु कोनी हा। ततिंगरा रे गुरु कोनी हा। वे डायरेक्ट जुड़ियोड़ा उण परमात्मा हूँ। अबे तो आपां ने गुरु धारण करना पड़ी, यानी ज्ञान धारण करना पड़ी। जो भी पराक्रमी है, जिणां मायने आ सत्ता है, उणां कनों भक्ति रो भेद धारण करनो पड़ी, करनो पड़ी आपां ने। तो कई फरमावे महाराज, अरे गोरख की भुरकी भरमाया करोड़ 99 राजा, राजपाट राणियां सुत त्याग्या, जांरे प्रगट बाजे बाजा। प्रगट में बाजा बाजता, ओ भुरकी रो भेद नेकता ही गृहस्थी ने छोड़ दी, ठोकर मार दी है, और राम जी रा नाम ने धारण कर लियो। के बाल्मीकि बहु कर्म कमाया, कोटि जीव संघारिया। अरे बाल्मीकि जी महाराज, जंगल रे मायने रेवण आला है, जंगल रे मायने रेवण आला, वेणो काम कई के कोई भी उण रस्ता हूँ निकले, पहली तो उणां कनूं मारे उने और कने रे जको सब चीज खोस लेवे। जणे सप्त ऋषि जी महाराज विचरण कर रिया हा, वेने पकड़ लिया, पण कियो मारूं, थारे कने है जो खोसूं। के भाई खोस तो ले, मने मार मती। के नहीं, मारो काम है, पहली मारूं, पछे थारा मैं लूटूं। जणे रे भाई तू इतो कर्म करे है, थने छुड़ाई कुण? कौन छुड़ाएगा? के मारे माता पिता है, स्त्री है, पुत्र है, वे भी खावे है, जो वे बंटाई के। जणे कियो रे भाई नहीं, नहीं, तू पूछने आ जा। कला घणी रेवे चोर में। जणे कियो हाँ, भागूं नी कोशिश है। जणे कियो भाई थारे कने नोड़ियो है, आ रस्सी है, इने मने बांध दे, बांध दे मने। जणे बंधिया है। देखो बंधिया, उणो कल्याण रे उणो जोग आयो है। बंधिया, बंध परे ने कियो पूछने आ जा। माँ ने पूछियो, पिताजी ने पूछियो। जणे कियो भाई, चाहे खोटी करे, चाहे खरी कर, दो उठी जो दो ही सेर अन्न, दो तो सेर अन्न, एक सेर पण तो अन्न, एक साल में दो ही ड्रेस। ये तो भले खोटी करने चाहे चोखी करे, लाइन देणा पड़ी। दूजो खोटा कर्म करे तो थूं ई भुगती। जाय ने शीश निवायो कि मारा अबे कौन करणी जाई? के राम राम कर भाई। के मैं तो मारा मुंडो कदे राम राम निकलियो ही कोनी, मैं तो मारू मारू करियो। उल्टा नाम जपत जन जाना, बाल मित भय ब्रह्म समाना। अरे कियो तू बैठ, हैं? उल्टो नाम रट, राम राम तू मरा मरा ही कर। तो तीजी बार मांयने, चौथी बार मांयने राम जी रो नाम निकलियो, हैं? उल्टा नाम जपत जग जाना, बाल मित भय ब्रह्म समाना। वे ब्रह्म रे समान रेगा। रामचंद्र जी रो अवतार रिया रा 10,000 बरस पहली वे रामायण लिख दी, रामायण लिख दी वे। इतना जबरदस्त रिया है। तो बोलो, ई नाम रे मायने कटे हारियो भाई राम जी रो नाम, हैं? गोरख की भुरकी भरमाया करोड़ 99 राजा, राजपाट राणिया सुत त्याग्या, बाजे प्रगट बाजा, बाल मिति बहुत कर्म कराया, कोटिक जीव संघारिया। इतना जीवां रो संघार कर लियो, हैं? अबे राम जी रो नाम तो दे दियो वे ने, राम जी रो नाम दे दियो, वे तो चलिया गया सप्तऋषि जी महाराज। कई बरसां रा बाद रे मायने, कई बरसां रा बाद रे मायने विचरण करने वापिस उठी ने निकले। जणे कियो रे भाई हाथे चेला हा, जणे कियो आ रंकार री धुनी कटे आ री है, रंकार री धुनी कटे आ री है? जणे चेला कियो महाराज अठे दूजो तो कोई कोनी दिखे न, उदई रो बेवलो है के। उदई आयगी वणे माथे तो। हाँ। उदई आयगी। जणे कियो उदई रो बेवलो है, हाथ रे मांय जल हो छिड़क परो ने सरजीत करिया वेने। सरजीत करे ने कियो बोल तू कई मांगे? अरे मैं तो राम राम वर पाऊं हूँ, मने वरदान देवो तो राम जी महाराज रो नाम रो देवो। और मैं आपरो नाम जपूं। हैं? ऐसा महान पुरुष रिया। बाल्मीकि बहु कर्म कमाया, कोटि जीव संघारिया, नारद मुनि ऋषि ले भुरकी नाकी, राम ही राम पुकारिया, राम ही राम पुकारियो। बोलो राम। राम। खंदा माथे, मुर्दा माथे, हाँ। मुर्दो रेवे खंदा माथे, वटे ही कई केवा? राम। राम। अरे इने छोत नी लागे, छोत नी लागे। हाँ। अरे जिने अखंड सता रो भान रेगो है, हाँ। निरंकारी धुनी प्रगट है, हाँ। 4 दिनां रा मायने बायां मिंदर में नी जा सके, हाँ। मासिक धर्म में आवे, हाँ। उण टेम रा विण बायां रे अखंड धुनी चले। हाँ। अखंड धुनी चले और राम जी रो बनायोड़ो मिंदर बंद रहे कोनी। माया ब्रह्म रा मिंदर बंद रह जावे 4 दिन रे वास्ते, फिर भी वा अखंड धुनी चले, हाँ। चलती रेवे, चलती रेवे। देखो कैसी अशुद्ध नाम। जिको दूसरो नाम अशुद्ध है, हाँ। वो शुद्ध नाम राम जी महाराज रो है, उण परिस्थिति रे मांय नी है। हाँ। बोलो बताओ। हाँ। तो वाल्मीकि बहु कर्म करमाया, कोटि जीव संघारिया, नारद ऋषि ले भुरकी नाखी, राम ही राम पुकारिया। मारू मारू कहता भया मुनिन, राम कयो क्यों नहीं होय। महाराज के मारू मारू करो तो राम राम आ जाई थारे। तीसरी वाल में, चौथी बार में मरा मरा करो तो राम राम आ जाई। हैं? वाल्मीकि यों शंख बजायो, जिगराज सूं होई। वे तो हा वाल्मीकि जी महाराज। हाँ। एक वाल्मीकि जी महाराज हा। हाँ। वे हा भील और ए हा सरग रा। सरग रा, हाँ। ए हा सरग रा, वाल्मीकि जी महाराज सरग रा हा। जाति रा सरग रा। उण टेम रा एक बायली ही बायली, ब्राह्मणां री घरी, जो पाणी भरने गी वी, पाणी भरने, हाँ। गंगा माथे, नदी माथे। हाँ। अबे वो छानलियो भरियो, पण वो घड़ो ऊंचे कोनी। घड़ो ऊंचे कोनी, अटी उटी देखियो, कोई मिलियो कोनी, कई टेम ने वा इंतजार करियो। इता रा मायने वो वाल्मीकि जी आयो उठे। उणने भाईभी रो कर ने बुलाई और राम राम केवाई तीन बला, राम राम केवाई ने घड़ो ऊंचने घरे गी। पिताजी पूछ्यो, रे भाई, इतनी टेम कठे लगाई थूं? हाँ। के पिताजी, छाणियो भरियो, मने टेम लागी। हाँ। मैं ऊंचावण आलो कोनी हो, हाँ। ई वास्ते टेम लागी। अरे पछे कीकर ऊंच्यो बेटा? हाँ। के मने एक सरग रो मिलियो हो, हाँ। उणने मैं तीन बला राम जी रो नाम लिरायो, हाँ। जो उणने शुद्ध करियो। हाँ। अरे बेटा, मारे जन्मियोड़ी, तू मारे जन्मियोड़ी, हाँ। राम जी रो नाम ने तीन बला इतो हलको समझ लियो तू? हाँ। हैं? अबे वो बारे लारे छाने छाने आयो। हाँ। वाल्मीकि जी कियो, देखां तो कईं, हाँ। छाने छाने आयो, इतो नाम रो प्रताप। हाँ। कियो भाई, एक राम जी रो नाम एक बला सूर्य पर उदय रेवे, हाँ। तीन लोक रो अंधकार ने हर लेवे। हाँ। हैं? तू राम जी रा नाम ने इतो हलको समझ लियो। हाँ। अबे वो बालियो भील, हाँ, बालियो वाल्मीकि जी, वाल्मीकि। हरग रो। हाँ। और कियो राम जी रा नाम में, उण दिनूं राम जी रो नाम ने धारण कर लियो। हाँ। अरे उण टेम रा, जिण टेम रा मायने, हाँ। पांडव यज्ञ करियो, हाँ। भगवान कृष्ण कियो यज्ञ करो। हाँ। जण कियो भगवान, म्हारो यज्ञ कीकर संपूर्ण रही? हाँ। के मैं 55 शंख देऊं हूँ, वो 55 शंख बाज जावेला, जिण दिन देख लीजो वो म्हारो यज्ञ संपूर्ण रह गयो। हाँ। यज्ञ संपूर्ण रह गयो। तो 88,000 ऋषि, नरपत 99 करोड़, हाँ। जग में असंख जीम्या, हाँ। करी नहीं गाजी। हाँ। इत्ता जीम गया, 88,000 ऋषि, हाँ। 99 करोड़ राजा, दूजा तो कित्ता ही असंख कोई जीम गया। हाँ। फिर भी वो बाजियो कोनी। हाँ। भगवान कृष्ण ने पूछ्यो जाइने कि भगवान, हाँ। म्हारो है, ये संपूर्ण नहीं रह रियो है। हाँ। संपूर्ण नहीं रह रियो है। के संत कोनी जीम्या। संत कोनी जीम्या। संत कोनी जीम्या भाई, नाम रा लेवल। अरे महाराज, 88,000 ऋषि जीम गया, 99 करोड़ राजा जीम गया, और संत? कियो के नहीं, संत और है। इणी गांव सरग रो सुपच, बालमीत नाम इणी गांव, ले जाओ बधाओ जासू मरो मती लाज ही। कईं कियो वे के वेने बधाई लावो। गया पांडु, हाँ। पांडु गया के महाराज, म्हारो यज्ञ संपूर्ण कोनी रह रियो, आप पधारो। हाँ। अरे भाई, थे मोटा बाबू हो, राजा बाबू हो, थाणो पाणी उतर जाई, मैं तो जात रो सरग रो हूँ। नहीं महाराज, हाँ। चालनो पड़ी। आया, हाँ। आया, भोजन जीमियो, भोजन करियो बाप। हाँ। देवी, कुण है? कुण करियो? हाँ, भोजन कुण बणायो? द्रौपदी। द्रौपदी। हाँ। अबे भोजन बणायो, नाना तरह रा भोजन बणाया, 56 तरह रा भोजन बणाया। हाँ। वेन संतां रे कईं नियम हो, हाँ। वे पांच ग्रास लेता। हाँ। थाली रे मायने मिलाय परा सबा ने राम जी महाराज भोग लगायो, राम जी महाराज भोग लागजो। जणे वा उणने कच्ची आयगी। हाँ, नीचे जाति रो हरग रो। है, वो स्वाद में कईं हमजे। हाँ। जो वो गुर गुर करने रेगो, बाजियो ही कोनी। भगवान कृष्ण ने पूछ्यो जायने कि भगवान, हाँ। भीम जी ने री आई, कियो इण गदा उठाई, गदा के मैं इने फोड़ूं। हाँ। इने तोड़ देऊं इने। हाँ, शंख ने तोड़ूं। हाँ। हाँ। जणे वो कियो मती, हाँ। मारो दोष कोनी। राणी ने पूछ ले जायने। हाँ। जणे कियो मारो दोष। हाँ। मारे कच्ची आयगी। हाँ। कच्ची आयगी। अबे कईं करे? भगवान ने पूछ जणे भाई, वो संतां ने लावणा पड़ी, बधावणा पड़ी वेने। हाँ। लावणा पड़ी ने वेनो मान राखणो पड़ी। हाँ। तो आ ये वेने तो मान चाहिए तो कोनी, पण भगवान कृष्ण वेनी महिमा करी नी। हाँ। गया पांडु कियो भाई, मैं तो एक अश्वमेघ जिगरो फल देवे, हाँ। तो मैं चालूं। वाह। अब वो तो एक फल, एक अगे भी पूरो नहीं रह रियो, तो 1000 उणो फल कठूं लावां? पाछा आयगा, मूंडा उतरगा। हाँ। देवी ने मालूम पड़ी, हाँ। जण कियो मैं लाऊं, मारी गलती रहेगी। हाँ। मारी गलती रहेगी, मैं लाऊं। संतां कने गी वी। पधारो बाबजी। हाँ। के भाई कियो नी मैं, एक अश्वमेघ यज्ञ रो फल देवे तो मैं हालूं। हाँ। जण कियो महाराज, बात आपरी सच्ची है। सच्ची है। साधु दर्शन जावता तेता धरिए पाँव। पाँव, वाह। पेंड पेंड अश्वमेघ जीक फले सो मन का भाव। हाँ। एक सती संतां रे दर्शन जावे, एक पांवडो अवनी तरफ बढ़े, एक एक अश्वमेघ यज्ञ रो फल देवे। महाराज, थाने संतां रा साक्षी है कि नहीं है? के है भाई। वाह। के तो म्हारा सतीपणा में फर्क है, के संतां में आप में फर्क है। के भाई तू भी सती है और मैं भी संत हूँ, चाल अब चाल। चाल। वो ही लाया, पाछो भोजन बनायो, जीमिया, जण वो पंचांग बाजियो। पंचांग बाजियो तबे अभिमान आई गयो। हाँ। पांडवां ने अभिमान आई गयो, माने जीव पूरो रेगो, जीव पूरो रेगो, जीव पूरो रेगो। इतनी टेम रे मायने एक नोलियो आयो, नोलियो, नेवला में हमजो? हाँ, नेवलो। नेवलो आयो, नेवलो। हाँ। वो कियो धूल उड़ाई, धूल उड़ाई, धूल उड़ाई। हाँ, हाँ। कियो है, एक संपूर्ण रियो कोनी, मानी भाषा में कहे धूल उड़ाई। धूल। थां तो कुछ करियो ही कोनी। हाँ। पर वे कियो रो भगवान कृष्ण के वो कहीं के नी हुणो पहली। हाँ। भगवान कृष्ण के नी हुणो भाई पहली। हाँ। जण के भाई वो कीकर है? के एने अभिमान आई गयो। हाँ। अभिमान आई गयो। हाँ। के मैं है जको आधो सोना रो बन गो। हाँ। मैं तो उठूं पूरो विचार करने आयो कि पांडव यज्ञ करिया है, हाँ। ई वास्ते मारो सोना रो पूरो शरीर बन जाई। हाँ। जको मारो सोना रो कोनी बनियो। बनियो। तो थारो आधो सोना रो कीकर बनियो भाई? हाँ। के एक रस्ता रा मायने, हाँ। एक ब्राह्मण, एक ब्राह्मणी, हाँ। और एक वणो बच्चो ने एक बच्चा री बू, चार जीव, जो हीलो चुगने वे भोजन करे। हाँ। हीला में हमजो? हीला। हीला में हमजो भाई, कोई काश्तकार है तो? नहीं, नहीं, नहीं। आपां गऊं बाटला, लारे डांगिया पड़ जावे। हाँ। हाँ, हेलो, हेलो, वाह। उने लाई वो चुग चुगाई, चुग चुगाई लाई ने अपनो भोजन करे। हाँ। दूजे दिन रो नी राखे। हाँ। डांगिया पड़ जा आपां काटां जणे नी। तो उने हीलो केवे, हाँ। जो वो लाई ने अपनो भोजन बनावे। अबे वो भोजन बनायो, भोजन बनावता ही वो दूजे दिन रो भोजन भी नी राखे, वो तो इतो ही राखे, लावे इतो ही जे ब्राह्मण ब्राह्मणी। हाँ। तो वो भोजन बनायो, उन टेम रा दो अतिथि आयगा वेने घरे, हाँ। या एक अतिथि आयगो। हाँ। वो कियो रे भाई, मैं 4 दिनों भूखो हूँ, मने भी भोजन कराओ। देखो वे संत केड़ा हा, जो हीलो बनाई ने, हीलो भोजन बनाई ने करता नी। हाँ। वा स्त्री तो कहे, नहीं, मारो बनाऊं, मारो देऊं मैं ने। वो पुरुष कहे कि मारो कर्तव्य है, हाँ। मैं थाने कमाई लाइन देऊं तो पहली कर्तव्य मारो मैं देऊं थाने। हाँ। मैं देऊं एने संतां ने भोजन मैं देऊं, हाँ। मारो हिस्सा रो देऊं। हाँ। अबे वा बेटा री बू न बेटो केवे कि मैं देऊं, माणा बेटा हाटर भी आप है, हाँ। आप भूखा कीकर रेवो, मारा माता पिता होता तो सासू ससुरा हो, आप भूखा कीकर रेवो, हाँ। मैं देवां। लड़ाई पड़ गई। हाँ। लड़ाई पड़ गई। अबे वो कियो रे भाई लड़ाई मत करो, मने भोजन जीमो। हाँ। वो चारूं जणा रो भोजन जीम गयो। वाह। वो अतिथि चारूं जणा रो भोजन जीम गयो। हाँ। भोजन जीम गयो, डकार ले ली। हाँ। अब तिरपत रह गयो। हाँ। तिरपत रह गयो। जको मैं यज्ञ तो वे करियो भाई। हाँ। कियो के यज्ञ तो वे करियो, थां तो धूल उड़ाई हो। यज्ञ तो वे करियो। जो मारे आधो होनारो बणगो, मैं उठे लुटियो, वेणी जूठल में लुटियो तो मारे आधो होनारो बणगो। हाँ। और अठे तो मैं तो आशा लेने आयो कि मारो शरीर है पूरो, वो होनारो बण जाई, जो मारी तो आशा पूरी रेवी कोनी। हाँ। तो देखो, एड़ो राम जी रा नाम रा लेवाणी रेवे जी। हाँ? तो ई वास्ते ऐसो राम जी रो नाम है। मरूं मरूं कहता मुनि राम कह्यो क्यों नहीं होई ही, हाँ। बाल्मीकि यों शंख बजायो। हाँ। तो बाल्मीकि जी महाराज, बाल्मीकि जी महाराज ऐसा जबरदस्त संत रिया, जिन टेम रा वे 99 करोड़ ऋषि, 88 करोड़ ऋषि, 99 करोड़ राजा जीम गया, फिर भी वो शंख नहीं बाजियो। और वे जिन टेम रा संत जीमिया, जणे वो त्रिलोकी रे मायने उनी आवाज सुनी है। इतो जबरदस्त नाम रा लेवाली। बोलो राम। राम। इतो नाम रे मायने पराक्रम है। कई टाइम रहेगी? टाइम नहीं। 2:15। बहुत टाइम। अबे एनो एनी बारी है। परीक्षित कूं सिंगी ऋषि साप्यो, कुल मरजाद मिटाई। सपत दिवस में सदगद पहुंचा, सुखदेव भुरकी भाई। खट दिलीप राजा के भुरकी, संत कृपा कर दीनी। दीनी। आई मृत्यु सुनी दोई मोर, तुरत परम गत चीनी। राजा खटांग हो, हाँ। राजा खटांग इतो जबरदस्त सूरवीर राजा हो। हाँ। सूरवीर राजा हो जको देवता रे राक्षसां रे लड़ाई रेगी। जणे देवता हरुण लाग्या, देवता हरुण लाग्या, जणे विचार करियो रे कोई मृतलोक रे मायने कोई ऐसो है जन जो अपनी सहायता कर सके। जणे वे ध्यान करियो तो मालूम पड़ी कि खटांग राजा है, हाँ। वो अगर अपनी सहायता में आ जावे तो अपनी जीत रह जावे, दूजो तो आपां हार जावां, दैत्य जबरदस्त है। हाँ। तो वेने पुकार करी, वे गया राजा खटांग, खटांग गया, देवता री जीत रेगी, हाँ। राक्षस हार गया। हाँ। उन टेम रा देवता कियो रे कोई वरदान मांग भाई। उणने खटांग राजा ने के वरदान मांग। हाँ। के मैं थोड़ा जीवण रे वास्ते कई वरदान मांगूं? अरे 2 घंटा रा बाद में थारी मृत्यु आएगी। देवता ने आगे री सूझे नी। हाँ। देवता आगे के थारे 2 घंटा मृत्यु आएगी। हाँ। अरे अब वो के इतनी दूर तो कियो कि मैं नी मांगूं। हाँ। अबे वो राजा कह रियो कि मने जल्दी हूँ जल्दी मारे घरे पहुंचाओ। हाँ। एक पलक रे मायने मारे घरे पहुंचाओ। जणी कह भाई एक पलक में छूट जाए नी कई करी। मृत्यु तो थारी उठे ही आई। हाँ। मृत्यु अठे आई कि मारे घरे एक बड़ा भारी संत है, हाँ। वेणी शरण में मैं जाऊं, हाँ। वेणी शरण में जाऊं, जिसूं मने परम गति री प्राप्ति रही। हाँ। वठे गया, एकदम डरियोड़ो, हाँ। राजा जबरदस्त डरियोड़ो। हाँ। हे राजा कई रिण में भागो, कई हारिया देव दैत कोई लागो। हो। हो महाराज नहीं ऋण भागो, हो। जीत्या देव दैत नहीं लागो। हो महाराज, मरण आयो, निकट आयो, महाराज की हो गया? अंत समय निकट आयो। अंत समय निकट चल आयो। हाँ। अब मैं तो है टेम राम जी महाराज रो भजन करियो ही कोनी, करियो ही कोनी। बैठ अठे आसन लगा, हाँ। आसन लगाए ने राम जी महाराज रो भक्ति रो भेद दियो। हाँ। 2 घंटा रा मायने परम गति री प्राप्ति रहेगी विने, हाँ। मोक्ष पद री प्राप्ति रहेगी। हाँ। ऐसो संतां रो शरणो है। वे कई दियो, ओ राम जी महाराज री भुरकी रो भेद दियो, हाँ। ओ वशीकरण मंत्र बतायो। हाँ। किसो? राम जी महाराज रो नाम रो भेद दियो। ओ वश में कर लियो उण राजा ने, हाँ। कदे ही उणी सुरत नहीं डिगी और उण परमात्मा रा नाम में वा सुरत लागी। हाँ। खट दिलीप राजा को भुरकी संत कृपा कर दीनी, हाँ। आई मृत्यु सुनी दोई मोरत, हाँ। तुरत परम गत चीनी। तुरत उण देश री प्राप्ति कर ली, चीन लियो, अनुभव कर लियो। इण भुरकी पैगंबर तार्या, हाँ। साईं लोक सूं ज्ञानी। ऋषभ देव तीर्थंकर तार्या, हाँ। भरत भरत की राणी। वाह। कई कह रिया महाराज, ओ भुरकी है पैगंबर रिया पैगंबर, हाँ। वेणो भी उद्धार इण राम जी रा नाम रियो है। साईं लोक सूं ज्ञानी, ऋषभ देव तीर्थंकर तार्या, भगवान ऋषभ देव स्वामी, भगवान विष्णु रा आठवां अवतार, हाँ। और तीर्थंकरां में प्रथम तीर्थंकर, हाँ। भगवान विष्णु रा अवतार, जो वे भी इण भुरकी रा भेद ने धारण करियो है, राम राम ने धारण करियो है, हाँ। वे भी केवली भक्ति करी है। जिणां लारे 5 करोड़ जीव, हाँ। एकला, हाँ। 5 करोड़ जीवां ने भगवान ऋषभदेव स्वामी भुरकी रो भेद देने वेने भी तारिया है। 9 करोड़ जीव 24 ही तीर्थंकर तारिया। हाँ। 24 भगवंत उधारे 9 करोड़ नर नारी, काग भुसंडी इण भुरकी कारण, देह काग की धारी। अरे काग भुसंडी जी महाराज, इण भुरकी रे वास्ते कागला री शरीर धारण करियो। किणो धारण करियो? कागला। कागला रो शरीर धारण करियो। और गरुड़ जी महाराज ने अभिमान आई गयो, हाँ। कि मैं रामा अवतार ने मैं बचायो। हाँ। जणे उण टेम रा मायने काग भुसंडी जी कने वे गया। हाँ। काग भुसंडी जी वेने ज्ञान दियो। हाँ। जणे वे कई कियो, गो गोचर लग जां लग मन जाई, जां लग माया जानो भाई। हाँ। वे कई ज्ञान दियो, गो, हाँ। गो केवे इंद्रियां। इंद्रियां। इंद्रियां द्वारा जो साधन करना में आवे सब माया रो। वाह। वे कह रिया काग भुसंडी जी महाराज इतना ज्ञानी हा। हाँ। वे कियो कि गो गोचर, गोचर केवे दृष्टि पड़े, रूप देख लिया, वो राम जी कोनी है। हाँ। वो राम जी री माया है। रूप में है कई, महाराज भी लिखे, रूप देख देखण के ताई, हाँ। दिष्ट मुष्ट में आवे नहीं। ना आवे नहीं। वो तो आवे ही कोनी। हाँ। तो ई वास्ते कियो रे भाई, गो गोचर जां लग मन जाई, हाँ। जां लग माया जानो भाई, जब तक तो माया री भक्ति है, हाँ। उण सतस्वरूप परमात्मा री भक्ति कोनी। जणे महाराज परमात्मा री भक्ति कीकर है, कैसी है? सोई सच्चिदानंद घन रामा। हाँ। घन नामी है वो, हाँ। सोई सच्चिदानंद घन रामा, अज विज्ञान रूप बल धामा। अरे व्यापक व्यापे अखंड अनंता, हाँ। अखिल अमोघ शक्ति भगवंता। हाँ। अरे जिण टेम रा ब्रह्मा विष्णु महादेव रो भी काम अटक जावे, हाँ। वे भी उण शक्ति ने धारण करे, जणे राक्षस मरे। हाँ। वा तो शक्ति है वा दूजी, उण शक्ति ने तू धारण कर, हैं? वा रूप में नहीं है, हाँ। वा दृष्टि में नहीं है, वा मुष्टि में नहीं है। हाँ। के रूम ऋषि भुरकी में भीना अमर शब्द लिव लाया। हाँ। रूम ऋषि जी महाराज, एक टेम री बात है, भगवान कृष्ण विचरण में निकलिया हा। वे रूम ऋषि जी महाराज जंगल रे मायने बैठा हा, टाटी लगाई ने। महाराज कृष्ण भगवान पूछियो रूम ऋषि जी महाराज ने के वन में बिराजिया काल किता के बिताया है? के महाराज आप वन में बैठा बैठा कितनी टेम लागी, कितनी टेम बीत गई? वे कई कह रिया है के 4 करोड़ 4 लाख 266 बार दशरथ घरां राजा रामचंद्र जाए है। 4 करोड़ 4 लाख 266 बार दशरथ घरां राजा रामचंद्र जाए है। जद तद मरणो जाकूं आश्रम काई कूं करणो। अरे भाई, जद कद भी मरणो है, मैं आश्रम काई करूं? देखो, 4 करोड़ 4 लाख 200 हजार वर्ष तक इतना तो शरीर धारण करने रामचंद्र जी अठे आएगा है, जद तक मैं अठे बैठो। हैं? ऐसा रोम ऋषि जी महाराज है। विना कने राम जी रो नाम। लोमन ऋषि। वो अपनी अपनी भाषा है। हाँ। लोमन ऋषि महाराज। रोम ऋषि भुरकी में बीना अमर शब्द लिव लाया। काकभुशुंडि निर्भय कीना, काकभुशुंडि महाराज, वेने भी वो भुरकी रो भेद हो। मोहन व्यापे माया, जिनसूं वेने मोह उत्पन्न नी रेवे। अबे मारो गळो काम नी करे, अब आओ। हाँ। ताकि केवो ही कोनी के बैठे हैं बात को। हाँ। मारी थोड़ी।